नाजी नवा का आग क इमरान खान खिलाफ़ छिड़कड़ इंकशाफन ऑडियो जल्द रिलीज कर दावत रिजी है इमरान खान दानिया आमिर से शादी जो वायदों कर चुको हो आमिर लिक़त के इमरान खान कत्ल कराया आमिर इमरान खान बशीर मेमन के मुतालबा मंसू न करते बाथरूम में बंद कर खबर से शेयर कंपयाकरकर इमरान खान खिलाफ़ छिड़कड़ इंकशाफ क्या इन्कशाफ़ ऑडियो जल्द रिलीज़ करण जी दावा करे इमरान ख़ान दानिया आमिर सां शादीअ जो वाइदो करे चुको हुओ आमी लियाकत खे इमरान ख़ान क़तलु करायो बिल्कुलु नासी नवागाह करे रहिया हूं हैकर इमरान ख़ान ख़िलाफ़ु छिड़काईंदड़ इंक्शाफ़ जी आडियो जल्द रिलीज़ करण दावा करे छॾी आहे इमरान ख़ान दानिआ आमिर सां शादी जो वाइदो करे चुको हुयो आमिल लियाक़त खे इमरान ख़ान क़तल करायो आहे इमरान ख़ान बशीर मेमण खे मुतालबा मंज़ूरु न करण ते बाथरूम में बंदि करायो जज अरशद मलिक जिया आमिल इक़त जो बि पोस्टमार्टम कराइणु न ॾिनो वियो जज अरशद मलिक खे इमरान ख़ान ज़हर ॾेई क़तलु करायो ख़ातूनी अवल चवे थी त उनखे मारे छॾिजे त का रोज़ केतिरा ई माण्हू मरंदा इमरान ख़ान हरीम शाह खे छो क़तलु कराइण पिए चाहियो इहे सभु आडियो जल्द हेकर इमरान खान खिलाफ़ छिड़कड़ इंकशाफ क्या है ऑडियो जल्द रिलीज कर दावा कर दिखी है इमरान खान दानिया आमिर से शादी को वायदे कर चुको हो आमिर लियाकत के इमरान खान कतल कराया इमरान खान बशीर मेमण के मुतालबा मंसूर न करण बाथरूम में बंद कराया जज अर्शद मलिक जिहा अमिल्कत को भी पोस्टमार्टम कर डो वो जज अर्शद मलिक के इमरान खान जह डी कतल कराया खातून अवल चवे थी उन तो मारे चेमत न इंदी रोज केतरा ही मू मर इमरान खान हरीम शाह के छो कत् चाहिए वो सब ऑडियो जल्द रिलीज क बिल्कुलु नासिन पी टी आई चेयरमैन इमरान ख़ान ख़िलाफ़ु आडियो लीक करण जो इनशाफ़ु थियो हेकर इमरान ख़ान ख़िलाफ़ु छिड़काईंदड़ इनकाफ़नि जी आडियो जल्द रिलीज़ करण दावा करे छॾी आहे इमरान ख़ान दानिया आमिर सां शादी जो वाइदो करे चुको हुयो आमिल लियाक़त खे इमरान ख़ान क़तल करायो आहे इमरान ख़ान बशीर मेमण खे मुतालबा मंज़ूरु न करण बाथरूम में बंदि करायो जज अरशद मलिक जीअं आमिल लियाक़त जो पोस्टमार्टम कराइणु न ॾिनो वियो जज अरशद मलिक खे इमरान ख़ान ज़हर ॾेई क़तलु करायो ख़ातून अवल चवे थी उन मारे छॾिजे त का क़ियामत ईंदी रोज़ केतिरा ई माण्हू मरंदा इमरान ख़ान हरीम शाह खे छो क़तलु कराइण पे चाहियो इहे सभु ऑडियोस जल्द रिलीज़